कि देव घर ले ले चला सजनवा हो आर परधानवा के गाड़ी से आहाई मुखिया के गाड़ी से डरना बड़ी सुंदर मैया रानी के दरबार में, बाबा के दरबार में एक भक्त जाकर अर्जी लगाओ और बाबा से अर्जी लगा के बड़े सुंदर भावों में बताओ तेरे कहता चुनरी दे दो। गोलू जी बार बार बोलते हैं कि कोई भी गाना गाया जाए तो भाव में गाया जाए, तो आज दो ही गाना हम गाएंगे, बाकी उन्हीं के स्टाइल उन्हीं के अंदाज में, क्या कि उनसे मुझे सीख मिलती है और उनके बात को मैं फॉलो करते रहती हूँ क्योंकि उसी में अच्छा ही है। तो बड़ी सुंदर भाव में एगो औरत बड़ी सुंदर भाव में बताओ तरीके ये राजा जी एक तारी बोलल करेंगे सब लोग पीछे से। एगो औरत बताओ तरीके ये राजा जी ए सैया जी हई सावन के पावन महीना दिन में, बाकी अभी नवरात्र के महीना दिन चलता। औरत बड़ी सुंदर भाव में कहो तारी कि चढ़ल बा सवनवा खुश आज होई नहीं मनवा एगो किनकरा तरफ से बा रविराज मिष्ठान, जिनके तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद और पुरस्कार हो, बहुत बहुत धन्यवाद। और मिष्ठार के भंडार ऐसे ही चलत रहो और वह सब लोग के प्यार आशीर्वाद ऐसे ही देते रहे। बाकी भक्त का कहत काहे कि औरत के छाव भाव बड़ा अलग अलग होला। महेश भैया उतना तम साड़ी न पहनीला कि छाव भाव आए, बाकी थोड़ा बहुत अपना घर में देख ले कि भौजाई लोग कितना छमर छमर चले, साफ एकदम दहेज लेके आ जाली, बाबू दे दिल हो 20 भर के पायल सब पैठत रहे। बाकी औरत कहत कि चढ़ल बा सवनवा खुश कि चढ़ल बा सवनवा खुश आज होई नहीं मनवा एगो गेरुआ साड़ी से एगो गेरुआ साड़ी से तो देवा घर साने रुक जाए ना जन भैया तो देव घर ले ले चलो सजनवा हो। आ केहू औरत के एकदम करवा बोली होला तो कैसे बोलेली कैसे कि देव घर ले ले चलो सजनवा हो आर परधानवा के गाड़ी से आहाई मुखिया के गाड़ी से। बाकी बड़ी सुंदर भाव में थोड़ा बहुत हमारा अंदाज अलग रहेला हर गाना में। औरत कहत तारी एने करो हमार चाची या भौजाई लोग बैठल बारी मुस्कुरा तारी। हम चाहते कि अगर गाना अच्छा लगे तो लास्ट में प्यार आशीर्वाद दे, ताली बजा कर कहे के बा कि चढ़ल बा सवनवा खुश आज होगी नहीं मनवा एगो गेरुआ साड़ी से देव घर ले ले चला सजनवा हो परधानवा के
कि चढ़ल बा सवनवा खुश होगे नहीं मनवाए एगो गेरुआ साड़ी देव घर ले ले चला चलनवा हो पर धनवा के गाड़ी भाई मुखिया के गाड़ी घर ले ले चला चलनवा हो पर धनवा के गाड़ी भाई कमीनी के गाड़ी से गणेश भैया मधु बचावे ले हमार जोगिया दम दम मधु बचावे ले हमार जोगिया और ले ले चलो सजनवा हो पर धनवा के गाड़ी से पर धनवा के गाड़ी मीठा मीठा चलते रहे के बाद क्या बोलनी है? बसंत कमेटी के तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद पुरस्कार हो देवघर जाए खातिर 501 रुपया के पुरस्कार 500 देले हैं एक रुपया ना देले हैं बाद में दिए तो शुद्ध मूर लगा देंगे बाकी बड़ी सुंदर भाव में औरत बतावत तारी कहत तरीका सुहिया पहाड़ चढ़ी देवघर चली जाई घर चली जाई बाबा पे हो महूता चला चला बाबा के हो चला चढ़ाई सुहिया पहाड़ चढ़ी देवघर चली जाई देवघर चली जाई हो बाबा पे हो महूता चला चढ़ाई आगे बड़े सुंदर भाव में औरत बताओ तरी कहत तरीका रउआ लोग पूछी ना का रउओ साथ चली राजा कंधा न दुखाई एगो कांवर भारी से रउओ साथ चली राजा कंधा न दुखाई एगो कांवर भारी से आवत तो शिवानी दीदी आई तू ही मेहरारू बन जाना हम तोहर मर्द बन जाते हैं बाकी बड़ी सुंदर भाव में औरत बतावत तरी कहत तरी अब शिवानी दीदी कहत तरीका तका देर खानी मान ल कि इनकर मर्द हम है आई हमार पत्नी वाली बड़ी सुंदर भाव में जिद करत तारी औरत जिद्दी होखबे करेला अगर औरत के ना सुनब तो फिर कल्ले हमरा बेलने के मार खाए के बा खानो दिहे तो तने नोक झोंक रोटिए बेलिया तक साफ करत रहे बाकी कहे कि रउओ साथ चली राजा अरे कंधो न दुखाएगो कामर भारी से कि रउओ साथ चली राजा कंधा न दुखाएगो कामर भारी एगो कामर भारी से देवघर ले ले चला चलनवा हो पर धनवा के गाड़ी
बजाए हैं गाना मुझे बहुत पसंद है। हम लोग देवघर रास्ता में गाते हैं ये गाना पे सब लोग ताली बजाना, थोड़ा हाथ उठाएंगे सब लोग जो भोलेनाथ के मानते होंगे, जो मैया रानी को मानते होंगे। आज तो हम लोग सब साथ उनके दरबार में पैसा कि बात मन बिगड़ बनाए दो भोलेनाथ, बात मन बिगड़ बनाए दो मोर भंगिया के बनाई दे भोलेनाथ, मोर भंगिया के बनाई दो, मोर भंगिया के बनाई दे भोलेनाथ, मोर भंगिया के बनाई ले चलो बनमुआ हो अरे धनवा के गाड़ी से, होई मुखिया के गाड़ी से ले ले बनमुआ हो अरे धनवा के गाड़ी से, होई मुखिया के गाड़ी से। और ताशा बजेला नु तो देह में साफ बिरहने धो लेवेला। हाँ हरा त मन करला एकरा धो दे हाँ। और वही पर लागे अब झूम